बाबा हमारे घर में हमने 4 परिवार रहली। हमारे अम्मा के स्वर्गवास हो गई। हमारे सैया हमार गौना करा के प्रदेश चल गई ने और अपने देवर के अपने प्यार के जाल में फंसावे चाहली, ना फंसने अपने सैया के बुलवा के उनकी फांसी लगवा के मरवा दिली। बहुत तकलीफ कैबे कैलू। हाँ बढ़िया कैलू, बढ़िया कैलू। अरे तू बढ़िया करबई करैलू। अरे कितना पछू पट्टी लेहले अघाई गेल हो ये कटवा लेहले के। अरे अरे पापनी तू